अफसोसनाक खबर आपको दें, पेशावर के खैबर टीचिंग अस्पताल में ऑक्सीजन की कमी के बायस 7 मरीज इंतकाल कर गए। अमवात गुज़श्ता रात हुई और जाबाक होने वालों में कोरोना वायरस के मरीज भी शामिल हैं। रावलपिंडी से अस्पताल को ऑक्सीजन फराहम की जानी थी, जबकि 1 घंटे के अंदर अंदर ये तमाम मरीज जाबाक हो गए। अफसोसनाक खबर से मुतल्लिक आपको अपडेट करें पेशावर से, जहाँ खैबर टीचिंग अस्पताल में ऑक्सीजन की कमी के बायस 7 मरीज़ इंतकाल कर गए हैं और ये अमवात गुज़श्ता रात हुई। जाबाक होने वालों में कोरोना वायरस के मरीज़ भी शामिल थे और बताया गया कि रावलपिंडी से अस्पताल को ऑक्सीजन फराहम की जानी थी। इस हवाले से तफसील लेंगे अपने नुमाइंदे तौसीफ़ अली से। तौसीफ़, क्या अपडेट है इससे मुतल्लिक? जी शुक्रिया। खैबर टीचिंग अस्पताल में गुज़िश्ता रात 3 बजे ये अफसोसनाक वाक़या पेश आया है, जिसमें ऑक्सीजन की बर वक्त सप्लाई न होने की वजह से अब तक जो है 7 मरीज जो है वो जान बाक हो चुके हैं। ऑक्सीजन की कमी के सबब जो है वो दीगर वार्ड भी काफी मुतासिर हुए हैं। खैबर टीचिंग अस्पताल के तर्जुमान का मौक़िफ़ है कि अस्पताल को जो ऑक्सीजन है वो रावलपिंडी से सप्लाई की जाती है, लेकिन रावलपिंडी से ऑक्सीजन सिलेंडर जो है वो बर वक्त नहीं पहुंचे, जिसकी वजह से ये हलाकतें हुई हैं। सर्दी के सबब मरीजों को ऑक्सीजन की जरूरत ज्यादा रहती है, जिसके लिए उनकी जानिब से यही कहा गया है कि ऑक्सीजन सिलेंडर की ताख़ीर से मुतालिक जो भी मालूमात हासिल होगी वो हम आपके साथ साथ शेयर करते रहेंगे। जी तौसीफ़, ये क्या बताया गया अस्पताल के जो तर्जुमान हैं उनकी जानिब से कि किसी और अस्पताल में रेफ़र क्यों नहीं किया गया इन मरीज़ों को, अगर यहाँ पर ऑक्सीजन अवेलेबल नहीं थी? जी, ऐसा है कि ये ऑक्सीजन जो सप्लाई इनका सेंटर है अस्पताल के अंदर, उनका कहना यही है कि यहाँ पर हमेशा जो है ऑक्सीजन सप्लाई हमेशा रहती है, 24 घंटे सर्विस रहती है, लेकिन गुज़िश्ता रात पता नहीं कि क्या वजह थी कि इनको मालूमात नहीं हो सकी। और उनका यही कहना है कि हमारी तरफ से ऐसी कोई जो है लापरवाही नहीं की जाती, लेकिन इस पर अब मुकम्मल तहकीकात की जा रही है कि क्या वजूहात बनी जिसकी वजह से यहाँ पर जो है ऑक्सीजन खत्म हो गया। तो तौसीफ़, कोरोना वायरस के मरीज भी बताया जा रहा है कि यहाँ पर एडमिट हैं, तो अब ऑक्सीजन वहाँ पहुँचा दी गई है और कितने मरीज हैं मजीद इधर? जी, कोरोना के मरीज अब तक जो तर्जुमान का कहना है, उन्होंने अभी तक अपना मौक़िफ़ नहीं दिया। साथ उनका मौक़िफ़ देने के बाद ही हम आपके साथ मजीद मालूमात शेयर करेंगे। इस वक्त जो अभी ताज़ा तरीन खबर यही है कि जो 7 मरीज है वो अब तक जाँ बाक हो चुके हैं और मजीद जो हलाकत है वो भी हो सकती है, लेकिन उन तर्जुमान के मुताबिक यही कहना है कि जिस तरह हमारे साथ मालूमात शेयर होगी वो हम साथ साथ आपको देते जाएंगे। जी तौसीफ़, जो लवाहिकीन हैं वो क्या कह रहे हैं? वो क्या कह रहे हैं कि इस तमाम तर सूरत हाल में जो ये तमाम तर ऑक्सीजन डिलीवरी की ताख़ीर सामने आई है, इसका ज़िम्मेदार कौन है? इंतज़ामिया को ज़िम्मेदार ठहराया जा रहा है? देखें, अभी तक हमारे साथ किसी का भी राब्ता नहीं हो पाया। जब गुज़िश्ता रात को ये वाक़या हुआ तो सुबह ही सुबह हमने यहाँ के जो तर्जुमान थे उनसे भी राब्ता करने की कोशिश की, MD है उनसे भी राब्ता करने की कोशिश की, लेकिन चूँकि किसी की तरफ से कोई रिस्पॉन्स नहीं आ रहा था। अब चूँकि हम वाक़े पर पहुँच चुके हैं, वाक़े पर अब देखेंगे कि क्या होता है। यहाँ पर किसी को भी जो है अंदर जाने की इजाज़त नहीं दी जा रही। जैसी मालूमात लोयकीन हमारे साथ यहाँ पर कोई भी दिखाई नहीं दे रहा। अगर जैसे ही हमारे साथ कोई लोयकीन होगा तो हम अपने नाज़रीन को जरूर बताएंगे। जी तौसीफ़, इसके अलावा जो दीगर अस्पताल हैं पेशावर शहर के, उनमें कौन कौन से नाम शामिल हैं जहाँ ऑक्सीजन की फैसिलिटीज़ मौजूद हैं, लेकिन उसके बावजूद जो मरीज़ थे उनको डाइवर्ट नहीं किया गया वहाँ पर? देखें, ऐसा है कि जो तर्जुमान के मुताबिक कहना है कि ऑक्सीजन की जो सप्लाई है वो हर जगह दी जा रही है। सूबे के जो बड़े अस्पताल है LRH में भी दी जा रही है, KTH में भी दी जा रही है, हयाताबाद कॉम्प्लेक्स में भी दी जा रही है, क्योंकि ऑक्सीजन की जो सप्लाई है वो कम हो रही है, जिसके बायस उनका यही कहना है कि ऑक्सीजन जो है हमें कम मिला है, जिसकी वजह से ये हलाकतें हुई हैं। जी तौसीफ़, अब हुकूमत की जानिब से इस पर इन्वेस्टिगेशन की जाएगी या इंतज़ामिया का ये मौक़िफ़ सामने आया है कि इन्वेस्टिगेट किया जाएगा मामले को? जो हुकूमत की जानिब से अभी हम राब्ता करने की कोशिश कर रहे हैं, अब तक उनकी तरफ से कोई मौक़िफ़ सामने नहीं आया, क्योंकि ये वाक़या रात को हुआ था और अब आहिस्ता आहिस्ता जो है हम अपने नाज़रीन को दिखा रहे हैं। तो हम जैसे ही हुकूमती किसी इंतज़ामिया से बात करते हैं तो ज़रूर बताएंगे। जी ठीक है तौसीफ़, आपने तफसील से अपडेट किया। नाज़रीन को बताएं कि पेशावर के खैबर टीचिंग अस्पताल में ऑक्सीजन की कमी के बायस 7 मरीज़ इंतकाल कर गए हैं। इसी पर ब्यूरो चीफ पेशावर आमिर शहजाद ने हमें ज्वाइन किया। आमिर, आपके पास क्या इतलात हैं इस अफसोसनाक वाक़े से मुतल्लिक?
جی شکریہ۔ گزشتہ رات یہ واقعہ پیش آیا ہے خیبر ٹیچنگ ہاسپٹل میں، جہاں پر جو 7 کورونا کے مریض تھے ان کو بر وقت آکسیجن فراہم نہیں کیا گیا، جس کے باعث ان کا انتقال ہوا ہے۔ اس وقت جو ہے انتظامیہ ان کا یہ موقف سامنے آیا ہے کہ جو آکسیجن سلنڈر ہیں وہ راولپنڈی سے جو آنے تھے لیکن بر وقت نہیں پہنچ سکے۔ سردی کی شدت میں جو کورونا عامر، آپ مریض ساتھ موجود رہیے۔ تحریک انصاف کے رہنما شوکت یوسف زئی صاحب نے ہمیں جوائن کیا ہے۔ سر شکریہ آپ کے وقت کا۔ بتائیے گا، افسوسناک واقعہ ہے، آکسیجن کی ڈیلیوری میں تاخیر سے 7 مریض انتقال کر گئے ہیں۔ آپ کی اس سے متعلق کیا معلومات ہیں اور کیا ایکشن لیں گے آپ اب؟ دیکھیں، فگر تقریباً 7 تو نہیں ہے، کم ہے اس سے، لیکن بہرحال اس پہ گورنمنٹ نے ایکشن لیا ہوا ہے، کمیٹی بنا دی، 48 گھنٹے کے اندر انکوائری آرڈر کر دی ہے، اور بالکل ہی افسوسناک بات ہے، اور جو بھی اس میں ملوث پایا گیا اس کے خلاف بالکل بھرپور سخت ایکشن بھی ہوگا، اور میڈیا کو باقاعدہ آگاہ کیا جائے گا، کیونکہ یہ انسانی جانوں کا مسئلہ ہے۔ MTI سسٹم جو ہے اس کو کافی اختیارات دیے گئے ہیں، اور یہ دیکھا جائے گا کہ جو آکسیجن سپلائی کرنے والا ادارہ ہے یہ غفلت وہاں سے ہوئی ہے یا ہاسپٹل انتظامیہ کی طرف سے ہوئی ہے، کیوں بر وقت آکسیجن نہیں منگوایا گیا یا تاخیر کیوں ہوئی، تو ساری چیزیں دیکھی جا رہی ہیں، اور جیسے ہی مکمل ہوگی بھرپور ایکشن ہوگا۔ تو سر نارملی SOPs کیا ہوتے ہیں؟ کیونکہ مجرمانہ غفلت ہے، یہ مریض وہاں پر مزید بھی موجود ہیں، کورونا وائرس کے مریض بھی موجود ہیں جن کے لیے آکسیجن کافی کریٹیکل ہوتی ہے، تو ایکشن کیا لیں گے آپ اور ذمہ داری کس پر ڈالی جا رہی ہے؟ دیکھیں، جو آپ کو پتہ ہے MTI سسٹم کے اندر پورے اختیارات ہوتے ہیں انتظامیہ کے پاس، تو یہ انکوائری 48 گھنٹے کی انکوائری ہے، اور اس میں ساری چیزیں سامنے آ جائیں گی، اور اس میں لیکن یہ بھی کہا جا رہا ہے نا، کورونا وائرس کی صورتحال میں آکسیجن اس سے زیادہ کریٹیکل ہوتی ہے، زیادہ ریکوائرڈ ہوتی ہے، تو پہلے سے انتظامات کیوں موجود نہیں تھے اگر یہاں کورونا وائرس کے مریض بھی ایڈمٹ تھے؟ آکسیجن مکمل تھی، کورونا کے وارڈز میں آکسیجن کافی ہر جگہ دستیاب ہے، لیکن یہ جو اسپیسیفک واقعہ ہوا ہے اس کی ہم انکوائری کرا رہے ہیں، اور جیسے انشاءاللہ تعالی اس کی انکوائری مکمل ہوگی بالکل بھرپور ایکشن ہوگا، میں یقین دلاتا ہوں، اور میڈیا کے سامنے ہم لا کر دیں گے کہ یہ یہاں غفلت ہوئی ہے اور یہ اس کے ذمہ دار ہے اور یہ سزا دی جا رہی ہے۔ سر خیبر پختونخوا میں یہ دوسرا ٹرم ہے تحریک انصاف کا، لیکن جو آکسیجن ہے اس کی ڈیلیوری راولپنڈی سے آ رہی ہے، تو یہ جو ریسورسز کی سپلائی ہے یہ صوبے کے اندر کیوں اویلیبل نہیں ہے؟ دیکھیں، اب یہ تو مجھے ایگزیکٹلی نہیں پتا ہے، کیونکہ میں ہیلتھ منسٹر نہیں ہوں، یہ آکسیجن کہاں سے منگوائی جاتی ہے، کیا ظاہر ہر اسپتال کا اپنا کوئی سسٹم ہوگا، لیکن یہ میں ضرور آپ سے کہتا ہوں کہ کیونکہ گورنمنٹ نے اس ایشو کو بڑا سیریس لیا ہے، MTI سسٹم میں بڑے اختیارات دیے گئے ہیں، بڑے مالی ریسورسز بھی دیے گئے ہیں، اور اس کے بعد اس طرح کا واقعہ ہونا یہ ہمارے لیے بھی چیلنج ہے، اور ہم یہ سمجھتے ہیں کہ اس کو اپرچونٹی بنا کے کم از کم اس ایشو کو ہم حل کر لیں گے انشاءاللہ، اور وہ تمام لوگ جو MTI سسٹم میں بریک لانا چاہتے ہیں یا اس کو اس طرح خراب کرنا چاہتے ہیں ان کے خلاف بھی ایکشن ہوگا۔ ٹھیک ہے، یقیناً مجرمانہ غفلت ہے جس سے 7 مریض انتقال کر گئے ہیں۔ آپ نے GNN کو قیمتی وقت دیا، آپ کا بہت شکریہ۔